शक्तिवान लागो लक्ष्मण जी के। तू ना रहता तो लक्ष्मण जी जीवल ना रहते। तू ना रहता तो सीता जी का पता ना लगो रहते समुद्र पार जाके। तो भगवान चढ़ाई की तरफ पकड़ती। रामायण के नहीं हो हनुमान जी ना तो रामायण ना सारा आधारित ही के पर्व। अच्छा हमरा एगो बात ना बुझाई अजीत हलचल जी हमरा पढ़त रही। हमरा एगो बात उपेंद्र बाज ले ना बुझाई। हमरा एगो बात ना बुझाई कि जीवन भर संगे लक्ष्मण 14 साल जाके सेवा कइले। उपेंद्र बाबा तब हनुमान जी के लक्ष्मण से उदाहरण भगवान ना देहनी। तुम मम प्रिय भरत सम भाई कहनी कि हमरा भरत नहीं और भाई हनुमान तू ही बाड़ो। अब भरत जी कुछ सेवा कइले ही ना रह सेवा कइले लक्ष्मण जी तो भरत जी के प्रधानता देले उतना देरी लो ना पहुंची। आखिर का है रवा सब जुटान कर में रवा सब के हाथ पैसा ही दूसरा के द्वार पर रवा सब के हाथ नहीं मन लगा। आखिर का है जी हमरा ना बुझाइली बात अभी मन ने के अंतर से पूछत तनी हमरा अपने नहीं के बुझात। हलचल जी ध्यान दे आखिर का है। रामायण में बहुत चौपाई छन बा बार-बार प्रणाम करने हैं फुलदानी बनौले रहे रुवा के। हमरा आज ना बुझाई कि भगवान लक्ष्मण के मुड़ी सुगरात में कहने कि हे भाई लक्ष्मण जनती की तू ना रहबो तो हम बाबूजी कहल नाम मान ले रहती। कैसे दुनिया में सब कुछ मिल जाई सहोदर भाई ना मिलेला बताई जबकि सहोदर ना रहल। सहोदर कह जाला एक उदर से जन्म लेले बड़ो ओकरा के उनका के सहोदर भाई कहनी तब बहुत चौपाई तुलसी में ऐसा छुपा देले बड़े जन पहला पर अपने ना बुझाला बुझाई तब विधानसभा में ई लोग नानू कहले रही ढोल गंवार शूद्र पशुनारी सकल ताड़ना के अधिकारी। ताड़ना के मतलब का बुझल तुलसी बाबा एगो ऐसा कवि भइले कि रामायण में कई गो भाषा का प्रयोग कइले बाड़े। हम तरवा के दू गो अंग्रेजी शब्द दिखा दी भीव शब्द का प्रयोग कइले बाड़े। भीव के माने उद्देश्य से होले भीव के भी प्रयोग कइले बाड़े। 3 जगह तो बालकांड में अंग्रेजी के प्रयोग कइले बाड़े। तो अपना से बुझात नहीं कि हमने क्या दूसरा पर दोष देते हैं कि तुलसी पर हौसला लिख देले तेरे जने कहत रहन कि शूद्र के अपमान कइले बाड़े। ताड़ना के उनका मतलब नहीं कि भेल तो का तुलसीदास कहत लगई है ओ जे अपमान हो गइल अब हिलनी के माई कह के झूठ पैर खा के बैकुंठ दे देले उपन न लौको ई बेवकूफ जितना बाड़े सो क से कौवा याद कर ली है सो औ सरवाई ने के जाके क से कबूतर होला कराई होला ओकरा ही भोला भैया टेंट वाला बहुत बहुत पुरस्कार आइल हार्दिक अभिनंदन। क से कौन हइयो होला कल क से कलुओ होला। तो हम कुछ जानते हैं ये को घमंड कल ठीक ना हम कुछ जानते हैं स्वाभिमान है लेकिन हम ही सब कुछ जानते हैं यही स्वाभिमान नहीं अभिमान हो जाता है। हम कुछ जानी ले बात सही बा स्वाभिमान हो तो ये को पाना लेकर पहुंच तरस खाली काहे खाती ए बरा विकास क के उठ के उन्हें के मांगो कोनो मुस्लिम के टोपी पहनले रह तरस काहे खाती कि मुस्लिम वोट गड़बड़ाओ ना हमर तो डर में कोनो बाही में काटी ठोकवा को ऐसे मत फोटो खिंचवा ले हम क्रिश्चियन वाला वोट दिखते हो जाए तू विकास करो तरफ पर जातिवाद ना लगे नंदलाल। जातिवाद कब लागेला जातिवाद कब लागेला जब तू अपना आप के कमजोर बुझता रहो तब रौरा गांव में जोन परिवार का होतन जातिवाद करत होई 4 नल्ले के 4 सौ निकल है तो दूधा पड़ दे के चल दल ताको जातिवाद करत रहो तू अरे भोभन तुर दल में मार के ध्यान दे नंदलाल। जातिवाद शेर को वो झुंड बना के ना चलेला अकेले जना जाई ओकर राज हो गइलो ने सीआर यूनियन वाला जातिवाद इलेक्शन में जे भी करता ओकरा मुड़ी पर खुद भूखता था वाह इलेक्शन आइल बनू कोनो पार्टी के नहीं मना कहो रौरात्मा जकरा के देवे में हाथ कांपत नहीं के ओकरे को वोट दे केहू खर्ची ना दी ना मोदी दी है ना लालू दी है ना नीतीश दी है। हम गोनई गाओ तनी 2 दिन फेल हो जाओ तो कौन विधायक का एमपी वाल को बाकी 2 दिन के नाइट पे दिलो अरे वो 2 दिन ड्यूटी मर जाई तो के पूछे आवता हमने के तो कोनो नहीं के पूछो जवन करत तारा तौने करे के बा विकास माने का होला तारा बिजली निमन मिलो रोड निमन मिलो तारा लड़का को अपहरण नहीं खे हो यही विकास है। शिक्षा अच्छा है
इसके बाद तारक बना के मुंह में के मोदी जी लेके ना भगवो लालू जी दाल बना के घी डाल के ले कहला खा लो कर तारा तौने करे के बा जितने जातिवाद के बढ़ावा होई उतने कमजोर लोग पिटाई है बरियार का राज बन मानत नहीं खसनु मलिका से केहू के जातिवाद पर उठे मत दे कबू कपार परवा लिया तब विधायक लोग खाती अपने गांव में दूसरा जात से लड़ के अब भेंट करे गइला पर सरवा कहा तरह से बॉडीगार्ड की दिल्ली गइल बड़े एक हफ्ता बाद आई वो ही जबाड़े ओई में सुतल बने अब वही में वो आराम फरमा होता रहे एसी में हां साफ टोलो में ऐसा था ना हनुमान जी कहां जातिवाद कहले कहां बा देश तदेश सब विदेश में जाकर रंगबाजी को चलिए हां उना लोकला वही तो जातिवाद रहे राम जी जातिवाद पहले रहते तो छतरी लोग यहाँ रोकते बाबा जी लोग के गोल लागो सबरी के यहाँ रोकले जाते बानर से दोस्ती पहले आदमी ना रहे लोग भाव प्रेम नहीं मरा के बा इलेक्शन में ये कुल ध्यान सबका देवे के बा मीना को भी कौन पार्टी के देवे के बा तो बुझा जाता वोट देके जिताए तारो जब छिलले कर तर होता है कोइला तराम दूत हवा सीता जी के धावा ध्यान दो बबुआ तो कथिक तर जनल रहल तू तो हरल रहल याद पकाइल बड़े हारमोनियम को सरगम बोलते रहे सरगम नीरे गो पौधनी दो बार कहले पौधनी रे सा आज ले हम चौकी वाला के ना क्लासिकल मत गाओ देखो एकरा बारे में ना तारा ध्यान बा विशेष दिखावत रे हम बहुत तनिए भर जानता महाराज कर गुरुजी जी क्लासिकल रहनी छोरी न छेला के हमनी के तो पूरा खानदान में क्लासिकल है सरगम के जी उत्पत्ति अभी तक चंडीगढ़ से क्लासिकल सीख रहल तपेश्वर चौहान मोहाली चंडीगढ़ स्टेडियम में सेक्टर 62 हमने के ब्यास है या दो चार गो मिक्सिंग गा लेते रह जाइए ढेर क्लासिकल का और नहीं के बढ़े के क्लासिकल ज्ञान किसी रामायण के गायक को है ही नहीं किसी को नहीं है किसी को हारमोनियम का ज्ञान नहीं है बजावे के केहू सीख जाई बजावे के केहू सीख जाई नचो वाला बजा ले सब बढ़िया ए क्लासिकल अध्ययन केहू कर करने को कुल में छेड़छाड़ ना कोई जाला ब्यास में एक आध गो बालो वो भगवान के सतावले लो तो क्लासिकल जाला भगवान के सतावले लो तो क्लासिकल जाला अगर गोड़ हाथ नहीं थे तू तो हरल रहल तू तो हरल रहल हर जी के फिकीर के बंधन करतनी वीर महावीर तू तो हर रहल के फिकीर के बंधन करतनी महावीर 11:28 हो गेल भाई, रोको।